नारायणं नमस्कृत्यं नरो चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधव। निगमकल्पतरोर्गलितं सुखमुखादमृतद्रवसंयुक्तं पीबतं भागवतरसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुका। दशमस्कन्ध नवमोऽध्याय। श्रीशुक उवाच शुण अभिमनु कुमर कहन्ति शुकमुनिवर गर्गवंशरे मोहि जात यादव वंशपुरोहित धार्मिक पणे सम नाही वसुदेव आनिला राई बसाई पूजिला पयर एकान्ते कहि उत्तर बमुनि नंद घरे मोर अछन्ति बेनिजे कुमर कंसर डरे मु लुचाई अइली तुम कुन कही एबे गोपकु तुमे जाओ मोर पुत्र कु नाम दिय एहा जानिब एकानंद आन जानिले हेब मंद वसुदेवर बोल शुणी गोपे चढ़िले आज्ञा घेनी साम गायन करी धीरे मिलिले नंदर मंदिरे देखी आसनु नंद उठी देखी आसनु नंद उठी थोकाए अइले पाछोटी काकू पाछोटी आइले गर्गमुनि बसाई चरण पखाड़ी पूजी लागेनी अर्घ्य थाली आनंद कराई न मन कहि मधुर वचन बमुनि ओइली निर्मल घेनी तुम्भर पाद जल भूत भविष्य वर्तमान एणे तुमर दिव्य ज्ञान अनेक पुण्य करिथिली तेणु तो चरणे पूजिली अंतपुर को मुनि नेई एकांते कहि बसाई शुण पंडित चूड़ामणि वो घरे अछाई रोहिणी वसुदेवर एतनय एवे होइला मोर पुओ नामकरण आज कर प्रसन्न होई मुनिवर क्षत्रिय स्वभावे जुकते संसार कर वेनी सुते मुनि कहन्ति नंद चाही एक कथा मोते न जोगाई मु जदु वंश पुरोहित एक कथा जानती जगत तोहर घरे कार्य कले कंस जानिब एहा भले वसुदेवर पुत्र एहि पूर्वे अंबिका गले कही देवकी अष्टम गर्भर निश्चय होइला कुमर केयबा आसी अछि तोई पुरोहित जे गले तई एमंते विचारी असुर घेनाई जीव मधुपुर नेई मारिब बेनी बाळ एकथा अनर्थर मूल शुणी बोइले नंदराय भो मुनि नाही तोर भये तो न जानिबे आन एमंते अछि मोर स्थान कही कराई सावधान आनिला हो मोर विधान द्विज व्यवहारे शुचिमंत संस्कार कले बेनिसुत नंदंकु कहन्ति वचन शुण हो पुत्रंकर नाम रोहिणी सुत ए सुंदर गुणे गंजीव सुरनर राम ए हार नाम हे
ଦେଖ ଜାନୁ ବେନି ବହୁ ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ପାଇ ପୂର୍ବେ ଦୁର୍ଗା କର୍ଷି ଅଛି ଗର୍ବେ ତେଣୁ ୟା ନାମ ସଂକର୍ଷଣ ଦେଖ ସ୍ୱରୂପ ବିଚକ୍ଷଣ ଏ ଯେ ତୋହର ନିଜ ସୁତ ଏହାର ଗୁଣ ଅପ୍ରମିତ ଏ ଯେତେ ଜନ୍ମ ମହି ତଳେ ମୁହିଁ ଜାଣଇ ଯୋଗ ବଳେ ଯୁକତେ ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ ଆବର ଯେତେ ଗୁଣ କର୍ମ ନାମ ଏହାର ଅଛି ଯେତେ କହିବି ଶୁଣ ଏକ ଚିତେ ଶ୍ଵେତ ଶୋଣିତ ପୀତ ଶ୍ୟାମ ଯୁଗକୁ ଯୁଗ ଅନୁକମ ଏବେ ଏହାର କୃଷ୍ଣ ନାମ ଦୁଷ୍ଟ କରିବ ବିନାଶନ ପୂର୍ବେ ଏ ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲେ ଦେବକୀ ଉଦରେ ପିତା ଏହାର ବସୁଦେବ ତେଣୁ ୟା ନାମ ବାସୁଦେବ ଦେଖ ଏହାର ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବିଷ୍ଣୁର ସମାନ ଯେତେକ ନାମଟି ଏହାର ଅଳ୍ପ ଜାଣଇ ବେଦବର ଏହା ଚରଣେ ଆଶ୍ରୟ କରି ପ୍ରାଣୀ ତରନ୍ତି ଭବ ବାରି ପ୍ରଥମ ଯୁଗେ ଏହା ଗୁଣ ଭୋନନ୍ଦ ସାବଧାନେ ଶୁଣ ତେ ବେଣୁ ରାଜାର ଅନ୍ତକାଳେ କୃମି କମ୍ପିଲା ଭୂମି କମ୍ପିଲା ତଳମଳେ ଏହାଙ୍କ ବଳ ଆଶ୍ରୟ କରି ସୁଖେ ବଞ୍ଚିଲେ ନର ନାରୀ ଏହାଙ୍କ ସଙ୍ଗେ ଯାର ଭାବ ସେ ଘୋର ସଂସାରୁ ତରିବ ଏଣେ ବିଶ୍ୱାସ ନନ୍ଦ କର ତରିବୁ ଭବ ମହାଘୋର ଏମନ୍ତ କହି ନନ୍ଦ ଆଗେ ମୁନି ମଥୁରା ଗଲେ ବେଗେ ନନ୍ଦ ସନ୍ତୋଷ ମନେ ଶୁଣି ରାମକୁ ଘେନିଲା ରୋହିଣୀ ଯଶୋଦା କୃଷ୍ଣ ଘେନି କୋଳେ ସ୍ତନ୍ୟ ପିଆନ୍ତି ସୁଖ ଭୋଳେ କେତେକ ଦିନ ତହିଁ ଗଲା ଶୁଣ ହୋ ଅଭିମନ୍ୟୁ ବଳା ଦିନେ କରାମ ଶ୍ରୀଧର ମନ୍ଦିରୁ ହୋଇଲେ ବାହାର ଚାଲନ୍ତି ଆଗେ ଗୋଡ଼ ଘୁଞ୍ଚା କ୍ଷଣ କ୍ଷଣ କେ ପଛ ଘୁଞ୍ଚା ଆଗକୁ ଯାଉଛନ୍ତି ପଛକୁ ଆସୁଛନ୍ତି ଚରଣେ ନୂପୁର ବାଜେଣି करे कंकण कंठे मणि मिलती गोपीଙ୍କ गणा कदर में पड़ी होती बणा चरणे ऋणु झुणु नादे गोविंद खेलती आनंदे देखी धामती बेनी माए राम कृष्णर पंक काए कोले बसाई घरे आनी अंग धुवंती बास पाणी जीन बसने पोछि देह क्षण क्षण के काया मोह बेनी माताए कोले धरी सन पियांती पेट भरी तुंडरे दुई दुई दंत देखी न यशोदा उषत रोहिणी देखी न सानंद पुत्र को कोल कलानंद दिन को दिन बलियार बड़ती राम दामोदर अधिके बालकर मेले गोपी दे करी खाती कोले खेलती गृह दांड भारे बाचुरी मानकर संगे खेलती गृह दांड भागे बाचुरी मानकर संगे उठंती बचांक ऊपर दोली दूसर कले बर बचा जे पड़ावंती उठी लांगुल धरती साउंटी पुणी पड़ाते कर छाड़ी तले पड़ती मुह माड़ी तुंडरू गलई रुधिर कांदती ब्रह्मार ठाकुर बाछुरी मानकर लांजुक जेतबेले धरी पकाती बाछुरी दौड़ी गला बेले ए तले पड़ जाती तेणु तांकर मुह फाटी जाइकी ओठ रुधिर बाहला देख किमती भगवानकर लीला ये हाँ गोपी धरती जाई कोले चुम्बन जंती कुतूहले नंदर घरु बाहर होई गोपी कुटंकु चाहती निरूपी
କୋଳେ ଧରିଣ କୁଟ ନେଇ ଧୂଳି ପୋଛନ୍ତି ବସ୍ତ୍ର ଦେଇ ଘରେ ଶୁଆଇ ବସ୍ତ୍ର ପାଣି ଲୋଟନ୍ତି ପୁଣି ତଳେ ପଡ଼ି କ୍ଷଣକେ ହୁଅନ୍ତି ବାହାର କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଅଗ୍ରସର ଗୋପୀ ଧରନ୍ତି ଯାଇ କୋଳେ ସୁମନ ଯନ୍ତି କୁତୁହଳେ ନନ୍ଦର ଘରେ ଯନ୍ତି ନେଇ କହନ୍ତି ଯଶୋଦାକୁ ଚାହିଁ ଏ ତୋର କେବଳ ବିଚାର ପୁତ୍ର ନ ରଖୁ କିମ୍ପା ଘର ଏକା ବାଳକ ନ ସମ୍ଭାଳୁ ବିପଦେ ପଡ଼ିଲେ ଯେ ଭାଳୁ ଶୁଣି ଯଶୋଦା ହରି ଘେନି ରାମଙ୍କୁ ସମ୍ଭାଳେ ରୋହିଣୀ ଦିନକୁ ଦିନ ଅପ୍ରମିତ ଘରେ ନରହୀନ ଅନନ୍ତ ଗୋଶୃଙ୍ଗ ଧରିଣ ନାଚନ୍ତି ଅଗ୍ନିର ନିକଟେ ବୁଲନ୍ତି ଡେରିଲା ଖଣ୍ଡାକୁ ଚାଳନ୍ତି ଅସୋର ପାଟି ସେ ଧରନ୍ତି ପଡ଼ି ଲୋଟନ୍ତି ଜଳ କୁଣ୍ଡେ ହତ ଭରନ୍ତି ଶ୍ୱାନ ତୁଣ୍ଡେ କଣ୍ଟା ଉପରେ ପଡ଼ି ଯାନ୍ତି ମାଜାର ପୁଅକୁ ଧରନ୍ତି ଖେଳନ୍ତି ଅତି ବଳିକାର ଗୋକୁଳେ ରାମ ଦାମୋଦର ନିଜ ପୁତ୍ରକୁ ଧରି ଆଣି ପିଟନ୍ତି ଯଶୋଦା ରୋହିଣୀ ବେପାର ନ ପାରନ୍ତି କରି ପୁଣି ଆଣନ୍ତି କୋଳେ ଧରି ଦଣ୍ଡେ ନ ରହନ୍ତି ମନ୍ଦିରେ ବୁଲନ୍ତି ଗୋପୀଙ୍କର ଘରେ ତୁଲ୍ୟ ବୟସ ରୂପମାଳେ ଖେଳନ୍ତି ରାମ କୃଷ୍ଣ ମେଳେ ଭାଙ୍ଗନ୍ତି କାହାର ଦିଭାଣ୍ଡ ପତ୍ର କରନ୍ତି ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କାହାର ପିଆନ୍ତି ବା ଚୋରି ଲବଣୀ ଖାନ୍ତି ଚୋରି କରି କନ୍ଦାନ୍ତି ଦୋଳିର କୁମର ପାଣି ଢାଳନ୍ତି କାଉ ପର କହି ନ ପାରି ଗୋପ ଲୋକେ ମିଳିଲେ ନନ୍ଦ ଘରେ ତୋକେ ଗୋପୀ କହନ୍ତି ଆଗ ବଢ଼ି ଯଶୋଦା ପାଦ ତଳେ ପଡ଼ି ସମ୍ଭାଳ ତୋର ଘର ଦ୍ୱାର ଆମ୍ଭେ ନଥିବୁ ଗୋପପୁର ସହିବୁ ଦୋଷ ଆଉ କେତେ ଶୁଣିବ କଲା କର୍ମ ଯେତେ ଜୀବିକା ବୁଡ଼ିଲା ଆମ୍ବର ବାଛୁରୀ ମେଳେ ତ କୁମର ଘରେ ନଥାଉ ଯେତେବେଳେ ଚୋରି କରଇ ଅବହେଳେ ଶିକା ଦଉଡ଼ି କାଟି ଦେଇ ଲବଣୀ କାନ୍ଥେ ଲିପୁଥାଇ ବସ୍ତ୍ର ଚିରାଇ ଘରେ ପଶି କହିଲେ ଯାଏ ବେଗେ ଋଷି ବା କାନ୍ଥ ଖୋଳଇ ଲୁଚି ଲୁଚି କଥାରେ ଯାଉଥାନ୍ତି ଘୁଞ୍ଚି ଖୋଜିନ ଦୁଧ ସର ଖାଇ ଭାଣ୍ଡର ଭିତରେ ମୁତଇ ଖାଇ ନ ପାରେ ଯାର ଘର ଭାଣ୍ଡ ଭାଙ୍ଗଇ ତ କୁମର ଭାଣ୍ଡ ଭାଙ୍ଗଇ ତ କୁମର ଭାଣ୍ଡ ଭାଙ୍ଗଇ ତା କୁମର କିଛି ନ ପାଏ ଯାଇ ଘରେ ଉଠଇ ଦୋଳିର ଉପରେ ପୁଅ କନ୍ଦାଇ ପାଦ ଚାଳି ଗୋଡ଼ାଇ ଗଲେ ଦିଏ ଗାଳି ଏକ ଗୋପୀଏ କୋପବରେ କହି ଯଶୋଦା ଆଗରେ ଯମୁନା ଗଲାବେଳେ ମୋର ଦ୍ୱାରେ ମିଳିଲା ତୋ କୁମର କବାଟ ଫିଟାଇ ମୋର ଘରେ ପଶିଲା ଯେନେ ଚୋର ତା ଦେଖି ବାହୁଡ଼ିଲି ମୁହିଁ ଜଳା କବାଟି ବାଟେ ଚାହିଁ ଶିକାରେ ଅଛି ମୋର ସର ଗମ୍ଭୀରି ବଢ଼ାଇ ଅନ୍ଧାର କିଛି ନ ପାଇ ମୋର ଘରେ ପଶିଲା ଗମ୍ଭୀରି ଭିତରେ କି ମନ୍ତ୍ର ଜାଣେ ତୋର ପୁଅ କୋଟିଏ ଚନ୍ଦ୍ର ଜିଣି ଦେହ ଅନ୍ଧାର ଗଲା ତ ସେକେନେ ପୁଣ ଚାହିଁଲା ଏଣେ ତେଣେ ଦେଖିଲା ଶିକା ଅଛି ଉଚେ ହସ୍ତ ନ ପାଇଲା ବଢ଼ାନ୍ତେ ରୋଳ ଆଣିଲା ଦାତିକାର ଉଠିଲା ତଥିର ଉପର ସବୁ ଖାଇଲା ଦୁଧସର ତୁଣ୍ଡରୁ ନ ଆସେ ଉତ୍ତର ଆର ଗୋପୀଏ ହୋଇ ଆଗ ଗୋପୀ କହି ବେଗ ବେଗ ବୋମାତ ଗଲି ନୀର ଆଣି ତୋ ସୁତ ଖାଇଲା ଲବଣୀ
आसी होइली बेगे घर बसिली पिढ़ार उपर बोइला गलु एते बेल तो घरे पशिथिला चोर मु एबे बसी अछि जगी खाइबी आनंदरे मागी घरे पशिली देखे मुही चाहिली गलाणी पलाई पुणी गोपीए आगसरी बोइला शुण नंदरारी दिने से मोर घरे थिला कर अंजलि प्रसारिला बोलई फुटिली मु पथे लवणी दिय मोर हते हत पुराई दिय सर तो घरे न पशिब चोर पुणी हरच होई मुई सर गुड़िए देली नहीं हत न पुरीला ताहार बोलई आण धातिकार हाथटा तार पूर्ण है पुणी थोकाए देली नहीं देखिली हत न पुरई जेतेक घरे थिला मोर दूध लवणी घृत सर सबु ढालिली बेगे नहीं देखिली हत न पुरई पाख पड़िशा जेते घर सबु आनिली दूध सर तेबे कर न पुरीला पुणी आणलो बोइला देखी मु होइली चकित एकाग्रासके कलाग्रत हत बोलिला मोर मुंडे पड़ाई गला दांडे दांडे गोपींक कथा शुणी शुणी कोपे कहती नंदराणी कृष्णर धरिचंती कर भये कानंती चक्रधर यशोदा कूଳରେ बोइले लो शुण जानिले पुत्र दुष्टपण तुम्बर मणिली सद ये देलटी लवणी मेंचाए एतेके बुड़िला तो घर भंडलो मोहर छामुर बालुत पुओ हते काई सते नौती नटई ए छार तुम्बर प्रमाण हो तुम्बर प्रमाण एतकु साक्षी नारायण दास बच्चल भगवान चाहिए गोपींक बंदन मौने होई अस अस मन बोइले ऋषिकेश हेमंते प्रभु पीतवास गोपी होइले तार बस तक्षणे स्नेहंबर होई गोपी एकु आरेक चाही नमिले यशोदा पयर हरसे गले जे जागर शुण परीक्षमये पाळ शिशु चरित नंदबाळ दिने जे राम बनमाली बालक मेले गले खेली सानंद क्रीडार से फुटी तुंडे भरिले कृष्ण माटी राम धाइले बेगे घरे कहिले यशोदा गरे शुण गो माए मो उतर बाटी जे खाए तो कुमर धाई धइली बेनी हस्त मारई बोली भयचित बेगे मु छड़ाइली हस्त मोलांगे माइला बहुत शुणी यशोदा बेगे धाई धइले कुष्ठ कर जाई कोप नयने बेगे चाहे भये कंपंती देवराए यशोदा कोपे पर जोड़ी छाट उंचाई देई गाली सरल बणी तू पकाऊ काहार बोले माटी खाऊ आज मारिबी तोते घरे कहिबी पितांक छामुरे पुत्री कहिले शुण माए भखिले मूर्तिका मुठाए शुणी यशोदा कोप करी कृष्ण को कोपे जंती गाली पणते बांधिछंती हस्त भये कंपंती गोपीनाथ छात आनिला बेग करी कांदी कहती नरहरी एहांक घरे मुंगो जाई लवणी भक्ष चोराई सेगेनी कहउचंती कच मो तुंड देख गो प्रत्यक्ष बलदेव ही मोते ऋषि तो आगे कहले गो आसी मु तुंडे करी भरी थिले माटी तेबे सिना छाट पिटी हतरु छाट बेगे पका माता कहिले तुंड देखा शुणी सानंद चक्रधर विस्तारी देखती अतर
তক্ষণে বেনি পাটি ধরি তুণ্ডে চাইলে নন্দনারী দেখই অশেষ ব্রহ্মাণ্ড শপথ মহি নবখণ্ড স্থলসা গরময়ী ধর শশীন ক্ষত্র দিবাকর দিগ আকাশে অন্তরালে গ্রহ পবন মেঘমালে স্থাবর আদি সর্বজন্তু এই সংসারে যেতে হেতু গৃহ পাটনা পুর গ্রাম নদী পর্বত ঘোর বন মথুরাপুর আদি করি গোপনগর নর নারী ବାଳକ ମେଳେ ନନ୍ଦ ଘରେ କୃଷ୍ଣକୁ ଧରିଛନ୍ତି କୋଳେ ରୋହିଣୀ ଛନ୍ତି ରାମ ଘେନି ସ୍ତୁତି କରନ୍ତି ସୁର ମୁନି ଦେଖି ଚକିତ ନନ୍ଦରାଣୀ ମୂର୍ଚ୍ଛିତେ ପଡ଼ିଲେ ଧରଣୀ ପୁଣି କ୍ଷଣକେ ପାଇ ଜ୍ଞାନ କହି ଦେଖିଲି ସୋପନ କେଉଁ ଦେବତା ମାୟା କଲା ମୋର ମନକୁ ମୋହିଲା କିଅ ବା ହୋଇଲି ଯେ ବାଇ ଜ୍ଞାନ ହାରିଲି ଗର୍ଭ ଚାହିଁ ଜଗତ ଦେଖିଲି ଯେ ଗର୍ଭେ ଏଥି ଅନନ୍ତ ପଦ୍ମନାଭେ ସିଦ୍ଧ ପୁରୁଷ କିବା ଜାତ ଏହାକୁ ବୋଲଇ ମୁଁ ସୁତ କିବା ଡାକିନି ମାୟା କଲା ଗର୍ଭେ ତ ଏ ମନ୍ତ ଦେଖିଲା ନ ପୁଣ ପଡ଼ ଆପଦ ଶୋକେ ଯଶୋଦା ଗଦ ଗଦ ଏତନୁ ହଇ ଭଲ ଚିହ୍ନ ମୋର ମନ ଛନ ଛନ ଏତେ ବିଚାରି କଲା ଭୟ ମାୟା ମୋହିଲେ ଦେବରାୟ ତକ୍ଷଣେ କୃଷ୍ଣ କଲା କୋଳେ ନମଇ ଦଶ ଦିଗ ପାଳେ জয় চণ্ডিকা যো মঙ্গলা জয় চণ্ডিকা গো মঙ্গলা রকম একইর বলা গজবদন ক্ষেত্রপাল বলি মু দেবনী ছাগল নমই গোবিন্দর প্রায়ে হৃষ্ট খণ্ডিবা মোত নয়ে এমন্ত কহি কৃষ্ণ জ্ঞানী ঘরে মিলিলা নন্দরাণী গোরজ কৃষ্ণ অঙ্গে বড়ি অনেক কলা নেউ ছাড়ি গোরজ বইলে কোণ মূত্র গোরজ গোপিঙ্কি কলা সন মান ব্রাহ্মণে দেলা মিষ্ট অন্ন স্তন্য পিয়াই কোলে ধরি নিদ্রা করাইলা মুরারি বলে পরীক্ষা সুখে চাহি তোহরে নিস্তরিলি মুই নন্দ যশোদাঙ্কর তপ ভৌমনি কহিবা স্বরূপ যাହାର নাম দুদে ঘেমি ସଂସାରୁ ତରୁଛନ୍ତି ପ୍ରାଣୀ ତପେ ବିଧାତା ନ ଦେଖଇ ଜାନାମ ଈଶ୍ୱର ଜପଇ ଦେବେ ନ ଜାଣନ୍ତି ଯାହାକୁ ଏମନ୍ତେ ପ୍ରସନ୍ନ ନନ୍ଦକୁ ଯଶୋଦା କଲା କେତେ ଭାଗ୍ୟ ତାହାର କୋଳେ ପଦ୍ମନାଭ ଗର୍ଭେ ଧଇଲା 10 ମାସ ଦେବକୀ ହୋଇଲା ନିରାଶ କହିବା ମୋତେ ମୁନିବର ନିର୍ମଳ ହେଉ ମୋ ଶରୀର ମୁନି କହନ୍ତି ତାହା ଶୁଣି ହରିଚରିତ ମନେ ଗୁଣି ଶୁଣ ରାଜନ ହରି କଥା ଆଦି ଶ୍ରୁତି କାଳେ ବିଧାତା ଅଷ୍ଟବସୁକୁ ଜାତ କଲା ଜଣ ଜଣକେ ନାମ ଦେଲା ପୁତ୍ରଙ୍କ ମଧ୍ୟ ସାଧୁ ଧୀର ଦ୍ରୋଣ ବସୁ ନାମ ଯାହାର ପତ୍ନୀର ନାମ ତାର ଧୀରା ତୁଲ୍ୟ ନୁହନ୍ତି ଅପସରା ପୁତ୍ରବଧୂକୁ ଡାକି ଧୀରେ ଆଦେଶ ଦେଲେ ବେଦ କରେ ବେଦ ପ୍ରମାଣେ ସୃଷ୍ଟି କର ସଂସାର ହୋଇବ ତୁମର ଶୁଣି ଯୋଡ଼ିଲେ ବେନି କର
ବୋଲନ୍ତି ମଧୁର ଉତ୍ତର କହନ୍ତି ଶିରେ କର ଦେଇ ବୋତା ତ ତେଣେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ଆମ୍ବର ଚିତ୍ର ପ୍ରମାଦେ ଭକ୍ତି ଯେ ହେଉ କୃଷ୍ଣ ପାଦେ ତେବେ କରିବୁ ତୋ ବଚନ ବୋତା ତ ହୋଇବ ପ୍ରସନ୍ନ ସନ୍ତୋଷ ହେଲେ ପ୍ରଜାପତି ଗୋବିନ୍ଦେ ରହୁ ତୋର ମତି ହରିଙ୍କୁ ତପ ବଳେ ପାଇ ପାଳନ୍ତି ପିତା ମାତା ହୋଇ ଶୁଣି ଜନେ ହରିବାଣୀ ନିର୍ମଳ ପୁଅ ମନେ ଗୁଣି ନିର୍ମଳ ପୁଅ ମନେ ଗୁଣି ନିର୍ମଳ ପୁଅ ମନେ ଗୁଣି ଏଥକୁ ପୁଅ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ସେ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଏଥକୁ ପୁଅ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां वयासिख्यं दशमस्कन्धे नंद यशोदा स्वरूप दर्शने नाम नवमोऽध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय विमस्याभिरणे भंगो मुनेरपि मतिभ्रम यदि शुद्धमशुद्ध वा मम दोषनो विद्यते। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमो भगवते वासुदेवाय। चिन्ह